नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियों, सारे डुग्गर प्रदेश दे जिन्ने भी मेरे डुग्गर दे प्रेमी अज्ज इस इक सनेहा कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा सारें दा भाग 33 दे बिच मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, तुसें गी पता गै ऐ, साढ़ा इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, उस कार्यक्रम दे तैह्त अस कोशिश करने आं कि डुग्गर प्रदेश दी कोई ओह् हस्ती जिसने मां बोली डोगरी दे लेई कुसै बी खेतर दे बिच किसे किस्म दी सेवा दित्ती दी होवै, उसी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औने आं। ते अज्ज जिस शख्सियत दे कन्नै अस तुं'दी मलाटी करा करने आं, डुग्गर प्रदेश दी इक महान शख्सियत, जि'नें मां बोली डोगरी दे लेई बड़ा सारा कम्म कीता और मां बोली डोगरी दा मान बधाया। जल्दी जल्दी बंद करो, उठी जाना नी। ग्रां दे बसनीक श्री जुगल चन्नन जी, जेह्ड़े इक बड़े गै प्रतिभाशाली डोगरी कवि न, अज्ज उं'दे कन्नै 33वें भाग दे बिच अस मलाटी करा करने आं। ते जुगल जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जुगल जी। धन्यवाद संजीव खजूरिया जी, तुं'दा मता मता धन्यवाद। ते मेरी जान, मेरी शान डोगरी दिक्खने आह्ले सारे दर्शकें दा, मेरे सारे डुग्गर दे बसनीकें दा, मैं सारें दा सादर पूर्वक नमन करना, प्रणाम करना, जि'नें तुसेंगी, मिगी अज्ज अपने इस कार्यक्रम च आने दा मौका दित्ता। नमस्कार। जुगल जी, सारें कोला पैह्ले जिसलै गल्ल करचै ते गल्ल औंदी ऐ इक शख्सियत दी, इक शख्सियत जुगल चन्नन, जि'नें, केह् आखदे, अपनी प्रतिभा गी मां बोली डोगरी दे कन्नै जोड़ेआ और बड़ा सारा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् मां बोली डोगरी दे लेई कीता। अपनी कविताएं दे माध्यम दे कन्नै बेहतरीन कवितां लिखियां और मां बोली डोगरी दा मान बधाया। जी, बिल्कुल। जुगल जी, तुसेंगी सनाचै, जिसलै असें सोशल मीडिया दे उप्पर तुंदियां कवितां सुनियां और पढ़ियां ते असेंगी बड़ा गर्व होआ, बड़ा शैल लग्गेआ असेंगी। और अस प्रयासरत हे कि तुंदे कन्नै अस इक सनेहा कार्यक्रम दे बिच मलाटी करचै और तुंदे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सारे डुग्गर प्रदेश दे सामने रक्खने दा प्रयास करचै कि तुसें कि'यां करियै इस सारे खेतर दे बिच शुरुआत कीती। ते अज्ज साढ़ा ओह् प्रयास सफल होई गेआ। लेकिन मैं सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाहूंगा कि एह् जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, कोई 10 मिनट लेट होआ करदा ऐ। ओह् लेट होने दा जेह्ड़ा कारण हा, ओह् कारण एह् ऐ कि इंटरनेट दी कुसै लै सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् उपलब्ध नेईं होंदी ऐ कुसै जगह दे उप्पर, ते उस वजह दे कन्नै साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् थोह्ड़ा विलंब कन्नै अज्ज अस शुरू कीता। लेकिन कार्यक्रम बेहतरीन शख्सियत दे कन्नै ऐ, जि'नें मां बोली डोगरी दे लेई अपनी पूरी प्रतिभा गी लाइयै कड़े संघर्ष दे कन्नै अपना जेह्ड़ा ऐ, कार्यक्रम जेह्ड़ा उसी शुरू कीता। ते जुगल चन्नन जी दी मिगी लगदा लाइट चली ऐ ते उस जी, जी, खजूरिया जी, मैं बिल्कुल तुंदे कन्नै लाइन उप्पर आं। हां जी, हां जी। उंदी शैली दे बारे च ज्यादा कोला ज्यादा पता करने दी कोशिश करनी ऐ और उंदे बारे च असें सारे डुग्गर प्रदेश गी तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ उंदा परिचय सांझा करना। जुगल जी, कृपया तुस इक जगह बेही जाओ ताकि कार्यक्रम गी अस शुरू करचै। जी, मैं इक बारी फ्ही जी, जी। तुंदे इस कार्यक्रम दा स्वागत करना। जी। थोह्ड़ी प्रॉब्लम जेह्ड़ी आ दी ऐ, जि'यां कि पैह्लें तुसें आखेआ कि कनेक्टिविटी नेटवर्क जेह्ड़ा ऐ, बिल्कुल जायज और मुनासिब एह् प्रॉब्लम ऐ। ते इसलै बी थोह्ड़ी लाइट जेह्ड़ी ऐ बंद होई गेई ऐ, ओह् बी थोह्ड़ी दुश्वारी आ करदी ऐ, लेकिन फिर बी मैं तुं'दा स्वागत करना, सारे दर्शकें दा, प्रेमियें दा, साहित्यकारें मित्तरें दा, जेह्ड़े लाइव जुड़े न उं'दा बी, ते होर बी जेह्ड़े अग्गें इस प्रोग्राम गी दिखङन उं'दा बी। ते में सभनें थमां पैह्लें अपना जेह्ड़ा अखनूर ऐ, ओह्दे उप्पर में तुसेंगी कोई चार लाइनां जेह्ड़ियां डोगरी दियां ओह् सनान लगेआं। इजाजत ऐ? जुगल जी, अस कार्यक्रम गी शुरू करचै। कार्यक्रम च शुरू करने शा पैह्ले साढ़े किश सवाल न, ओह् जुगल हुंदे कन्नै करने न, फिर असें तुंदियां रचनां बी जेह्ड़ियां न, उ'नेंगी सुनने दा प्रयास करना ऐ। ते पैह्ले बिल्कुल जी। कन्नै करने न। ते जुगल जी, साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, एह् पूरे तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दे उप्पर आधारित ऐ, और मां बोली डोगरी दे बिच असें पूरे तरीके कन्नै तुंदे कन्नै चर्चा करनी ऐ। बिल्कुल जी। जुगल जी, पैह्ला सवाल तुंदे कन्नै कि जुगल चन्नन हुंदा, जेह्ड़े इक बेहतरीन कवि न, उ'नें अपने जन्म स्थान दे बारे च सनाना कि कुस जगह दे उप्पर उं'दा जन्म होआ, कुस ग्रां, कुस मोड़े दे बिच उं'दा जन्म होआ, उं'दे माता पिता दा नांऽ, जि'नें उ'नेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दी धरती दे उप्पर इक म्हत्तवपूर्ण कम्म करने गितै जेह्ड़ा ऐ, ओह् लाए दा ऐ। ओह् जुगल होर बी उस कार्य गी बड़ा बखूबी नभाऽ करदे न, मां बोली डोगरी दी सेवा करियै। ते तुसें अपने माता पिता दा नांऽ सनाना ऐ ते कन्नै तुसें अपनी धर्म पत्नी, अपनी जीवन संगनी अर्धांगिनी, जिंदे सैह्योग दे कन्नै अज्ज जुगल चन्नन होर इक चन्न वांगू डुग्गर दे बिच चमका करदे न, अपनी शैली दी बदौलत, अपनी कविताएं, अपनी रचनाएं दी बदौलत। ते जुगल जी, सब तो पैह्ले अपना जन्म स्थान, अपना ग्रां दा नांऽ, अपने मोड़े दा नांऽ, अपने माता पिता दा नांऽ ते अपनी धर्म पत्नी दा नांऽ। जुगल जी। में जी इक बारी फ्ही इ'यै आखूं कि में जेह्ड़ी मां बोली डोगरी ऐ, जी। एह्दे आस्तै जेह्ड़ा में प्रयास होआ, जेह्ड़ा में लिखने दी कोशश कीती, में बड़ा बड़ा सौभाग्यशाली आं कि में इस क्षेत्र च आया ते में अपना जेह्ड़ा नांऽ ऐ ओह् अग्गें चलाया। ते में सब तो पैह्लें मेरा जेह्ड़ा सर ग्रांऽ ऐ ओह् ऐ सुंगल, तसील अखनूर। सुंगल ओह् ग्रांऽ ऐ, अखनूर दी पूरी जेह्ड़ी इक रक्कड़ कंढी, उसी रक्कड़ कंढी आखदे न। मती सारियां दुश्वारियां, पानी दियां, बिजली दियां, रोड दियां जेह्ड़ियां समस्यां न, ओह् लोकें गी उत्थै उठानियां पौंदियां न। में उस ग्रां च पैदा होए दा आं ते मेरी माता जेह्ड़ियां न, माता श्री विद्या देवी न, ओह् बी मेरे सुंगल ग्रां दियां गै न। ते मेरे पिता श्री जेह्ड़े स्वर्गीय मुंशी चन्नन, मुंशी राम होर चन्नन, में उं'दे घर च पैदा होए दा। साढ़ा जेह्ड़ा इतिहासिक जेह्ड़ा साहित्यकार ऐ, ओह् बैकग्राउंड बिल्कुल शून्य ऐ। ते मेरी जेह्ड़ी धर्म पत्नी न, ओह् न अपने चौकी चौरा ग्रां दियां, उं'दा नांऽ ऐ स्कंध्या देवी। ते मेरे चार बच्चे न, स्कंध्या देवी। जी। ते जुगल जी, बड़ा शैल लग्गेआ तुं'दे ग्रां दे बारे च, तुं'दे माता पिता दे बारे च सुनियै कि तुसें सनाया कि तुस अखनूर तसील दे सुंगल ग्रां दे बसनीक ओ, और ओह् ग्रां जेह्ड़ा कि इक कंढी ग्रां ऐ, जित्थै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ बड़े प्यार कन्नै बोली जंदी ऐ। कंढी ग्रां होने दे नाते उत्थै इक ऐसे कवि न जिनें अपने रंगे दे कन्नै उस कंढी ग्रां गी हरा भरा कीते दा ऐ। ओह् न जुगल चन्नन होर। ते ओह्दे कन्नै गै तुसें सनाया कि तुं'दी माता जी श्रीमती विद्या देवी जी, जिं'दे आशीर्वाद दे कन्नै तुस एह् सारा कार्य जेह्ड़ा ऐ करा करदे ओ, और बिल्कुल जी। मां बोली दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी बधा करदे ओ मां बोली डोगरी दी सेवा करियै। ते तुसें अपने पिता जी दा नांऽ सनाया, स्वर्गीय श्री मुंशी राम जी, श्री मुंशी राम चंद। श्री मुंशी राम चन्नन जी। ते हां जी। तुसें सनाया ओह् परम पिता परमात्मा दे चरणें दे बिच लीन होई दे न, उत्थै चली दे न, ते अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें इक अरदास करने आं कि तुं'दे पिता जी गी स्वर्ग दे बिच जेह्ड़ी ऐ शांति प्रदान करन, और हमेशा तुं'दे पिता जी दा आशीर्वाद, परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा निरंतर तुं'दे उप्पर जेह्ड़ा ऐ बने दा र'वै, और तुस हमेशा मां बोली डोगरी दी सेवा जेह्ड़ी ऐ इस्सै तरीके दे कन्नै करदे र'वो। बहुत बहुत धन्यवाद, हार्दिक आभार। तुसें सनाया कि तुं'दियां धर्म पत्नी, अर्धांगिनी, जीवन संगनी, जिं'दे सैह्योग दे कन्नै जुगल चन्नन होर इक बेहतरीन कवि दा किरदार जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच नभाऽ करदे न, उं'दा नांऽ ऐ सुकंध्या देवी जी। सुकंध्या देवी जी, ते अस इ'नें सारी शख्सियतें दा, तुं'दी माता जी दा, तुं'दी धर्म पत्नी दा और तुं'दे ग्रां संगल दा, जिन्ने बी लोक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तसील अखनूर थमां और डुग्गर प्रदेश थमां दा, सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि इक ऐसे कवि दे कन्नै अज्ज अस गल्ल सांझी करा करने आं, जिनें इक ग्रां दे बिच जन्म लैता और अपनी परिपक्वता दे कन्नै बेहतरीन कविता लिखियै डुग्गर प्रदेश दा मान बधाया। ते हून अस चाहगे जुगल जी के तुस कोई रचना जेह्ड़ी असेंगी सनान लगे हे, सब तो पैह्ले अपनी रचना सनाओ और साढ़े डुग्गर प्रदेश दा मान बधाओ। जुगल जी। जी, धन्यवाद। सब तो पैह्ले में अपने अखनूर दे बारे तुसें चार लैनां सनान लगेआ। क्या बात है। में किन्नियां क सिफतां करां अखनूर शैह्रा तेरियां, में किन्नियां क सिफतां करां अखनूर शैह्रा तेरियां, उप्पर किला थल्लै चन्हां, सज्जै खब्बै दो नैह्रां तेरियां। साहित्यकारें, पीरें, फकीरें ते आशकें दी भूमि खनूर मेरा। साहित्यकारें, पीरें, फकीरें ते आशकें दी भूमि खनूर मेरा। आले मारदियां सोह्नी गी अज्ज बी, आले मारदियां सोह्नी गी अज्ज बी लैह्रां तेरियां। में किन्नियां गै सिफतां करां अखनूर शैह्रा तेरियां, में किन्नियां गै सिफतां करां अखनूर शैह्रा तेरियां। दो लैनां होर न, इक चमुखा ऐ। साढ़ी बारी बेल्लै गल्ल छेकड़ी गै पेई, साढ़ी बारी बेल्लै गल्ल छेकड़ी गै पेई, ओकड़ी दे चक्करें च एकड़ी बी गेई। चन्नन कन्नै हर बारी ठग्गियां गै होइयां, चन्नन कन्नै हर बारी ठग्गियां गै होइयां। पैह्ल तुसें कीती ऐ खजूरिया जी, पैह्ल तुसें कीती ऐ पछेकड़ी गै सेही। साढ़ी बारी बेल्लै गल्ल छेकड़ी गै पेई, ओकड़ी दे चक्करें च एकड़ी बी गेई। चन्नन कन्नै हर बारी ठग्गियां गै होइयां, पैह्ल तुसें कीती ऐ पछेकड़ी गै सेही। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। चन्नन जी, तुसें इक बेहतरीन कविता दे कन्नै आगाज कीता इस कार्यक्रम दा, और तुसें अखनूर शैह्र दियां जेह्ड़ियां सिफतां कीतियां न, ते ओह् इक बेहतरीन सिफतां न, क्योंकि अखनूर शैह्र जेह्ड़ा ऐ, साढ़े डुग्गर प्रदेश दा कोहिनूर ऐ, जित्थै केईं किस्म दियां ऐतिहासिक क्हानियां जेह्ड़ियां न, ओह् जुड़ी दियां न, और तुसें अपनी रचना दे माध्यम दे कन्नै सारे डुग्गर प्रदेश दे समक्ष अपनी ओह् रचना रक्खी और डुग्गर प्रदेश दी सुंदरता रक्खी ऐ। बहुत गै बेहतरीन, बड़ा गै शैल लग्गेआ। और तुसें मान बधाया ऐ साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा अपनी रचना दे माध्यम दे कन्नै। अस तुं'दा मता मता जेह्ड़ा ऐ धन्नवाद करने आं और इक आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै जेह्ड़े जुगल चन्नन होर न, अपनी मां बोली डोगरी दी निरंतर सेवा करदे रौह्ङन और मां बोली डोगरी बी हमेशा उं'दे उप्पर अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ इस्सै तरीके दे कन्नै बनाई रखग। ते अगले कार्यक्रम गी चलांदे हून चन्नन साहब, तुं'दे कन्नै दूआ सवाल असें करना ऐ कि चन्नन होर जेह्ड़े इक बेहतरीन कवि न, जिनें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपने बचपन थमां दा अपनी अद्धी बरेस जेह्ड़ी ऐ इत्थै गै लाई ओड़ी मां बोली डोगरी दी सेवा च। ते अस पुच्छना चाह्न्ने आं कि जुगल चन्नन हुंदी योग्यता केह् ऐ, कुत्थै तक्कर दा उ'नें पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् हासिल कीती दी और प्राथमिक शिक्षा कोह्के स्कूलै थमां दा उ'नें शुरू कीती और उच्च शिक्षा कुत्थै तक्कर दा उ'नें हासिल कीती। ते एह्दे बारे च अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े डुग्गर प्रदेश गी सनाओ कि इक बेहतरीन कवि दी शैली जेह्ड़ी ऐ, ओह्दे पिच्छे उं'दे स्कूल कुत्थै कुत्थै हे, कुत्थै कुत्थै दा उ'नें शिक्षा जेह्ड़ी ऐ हासिल कीती दी। जुगल जी। संदीप खजूरिया जी, जि'यां कि तुसें गल्ल कीती शिक्षा दी, उच्चतम शिक्षा दी, ते में एह् गल्ल गलाना चाह्न्नां कि शायद में जे मता पढ़े दा होंदा ते शायद में इस क्षेत्र च नेईं होंदा और एह् ख्याति मिगी नेईं मिलदी। ते में मात्र सुंगल स्कूल मिडल होंदा हा, जित्थै मेरा घर ऐ इसलै, मेरे घर कन्नै गै मेरा हाई सकैंडरी स्कूल, हाई स्कूल ऐ सुंगल। पैह्ले ओह् माध्यमिक होंदा हा, मिडल तक होंदा हा, ते अठमीं दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, में अठमीं तक अपने हाई स्कूल सुंगल पढ़े दा, और उसदे बाद जेह्ड़ा में 10वीं जेह्ड़ी ऐ, ओह् हाई सकैंडरी स्कूल अखनूर जेह्ड़ा ऐ, इसलै उत्थै कीती दी ऐ। ते में इस चीज गी दस्सना चाह्न्नां अपने दर्शकें गी। और शायद में अगर ज्यादा पढ़े दा होंदा ते होर कुसै खेतर च होंदा ते शायद में इस लाइन च नेईं होंदा। ते में हून मेरा जीवन जेह्ड़ा कठिनाइयें च जां साहित्य कि'यां में कड्ढेआ, में एह् याद निं आ दा कि में मनासिब दो एह्दे उप्पर लिखी दियां न दो लाइनां। उमरां कड्ढी टकाइयां पापड़ बेलने च। संदीप जी, क्या बात है। जी, जी, जी। उमरां कड्ढी टकाइयां, उमरां कड्ढी टकाइयां पापड़ बेलने च, कदें जलसे च, कदें कवि सम्मेलनें च। उमरां कड्ढी टकाइयां पापड़ बेलने च, कदें जलसे च, कदें कवि सम्मेलनें च। कुतै कवि बनियै उभरे, कुतै नेता बी। कुतै कवि बनियै गे, कुतै नेता बी। जुआनी मीटकें कड्ढी बचपन खेलने च। उमरां कड्ढी टकाइयां पापड़ बेलने च, कदें जलसे च, कदें सम्मेलनें च। कुतै कवि बनियै उभरे, कुतै नेता बी। जुआनी मीटकें कड्ढी बचपन खेलने च। उमरां कड्ढी टकाइयां पापड़ बेलने च। क्या बात है, क्या बात है। ते शुक्रिया। में एह् चीज आखना चाहगा कि जो कुछ भी जुगल चन्नन होर सोचदे न, ओह् सब किश उ'नें अपनी शैली दे बिच लिखे दा ऐ, और क्या बेहतरीन लिखे दा ऐ। जुगल जी, असेंगी बड़ा गर्व होआ करदा ऐ कि इक बड़े गै प्रतिभाशाली जेह्ड़े कवि न, उं'दे कन्नै साढ़ी अज्ज गल्ल कत्थ होआ करदी ऐ। और तुसें जिसलै अपनी योग्यता दे बारे च सनाया, ते तुसें आखेआ कि में 10वीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, हासिल कीती दी ऐ। ते जुगल चन्नन जी, में तुसेंगी सनाना चाहगा कि जिस समें दी तुसें 10वीं दी शिक्षा हासिल कीती दी ना, उस समें दी शिक्षा दी गै एह् विशेषता ऐ कि अज्ज इक विशेष कवि, इक प्रतिभाशाली कवि तुस उभरे दे ओ। एह् सब कुछ जेह्ड़ी ऐ, उस बेहतरीन शिक्षा दा जुगल चन्नन होरें हासिल कीती दी ऐ। ते असेंगी बी अज्ज इस चीज दा एहसास होआ करदा ऐ कि ओह् शिक्षा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी शिक्षा जुगल चन्नन होरें ओह्के पराने समें दे बिच हासल कीती, अज्ज बी उस्सै शिक्षा गी दोहराने दी जरूरत ऐ और बच्चें गी, नमीं पीढ़ी गी देने दी जरूरत ऐ, जेह्दे कन्नै इक बेहतरीन संस्कार समाज सेवा दे, जन जागृति दे, देश प्रेम दे बच्चें दे बिच आई सकन। ते बड़ा मजा आया तुं'दी इस कविता गी सुनियै। और तुसें सनाया कि उम्र बताई छुड़ी जेह्ड़ी ऐ पापड़ बेलने च, जिंदगी गवाई छुड़ी पापड़ बेलने च, हर किस्म च, हर मेले च गे, कवि सम्मेलनें च गे, हर राजनीतिक जेह्ड़ी ऐ कोई किसे किस्म दी कोई रैली, उसी बी दिक्खेआ, हर जगह दे उप्पर गे, लेकिन जिंदगी जेह्ड़ी ऐ उसी बड़ी कठिनाई पूर्वक जेह्ड़ा ऐ तुसें दिक्खे दा ऐ। ते बड़ा गै शैल सनेहा तुसें साढ़े डुग्गर प्रदेश दे सारे दर्शकें गी दित्ता ऐ। ते जुगल चन्नन जी, हून अगला सवाल जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै करन लगे आं, इक बेहतरीन कवि दे कन्नै, ओह् सवाल ऐ कि अज्ज तुस इक बेहतरीन कवि ओ डुग्गर प्रदेश दे बिच, और तुं'दियां कवितां जेह्ड़ियां न, ओह् तुं'दे सोशल मीडिया दे उप्पर जां सम्मेलनें दे बिच, कवि सम्मेलनें दे बिच क्या विख्यात न। सारे लोग उ'नेंगी सुनियै गौरवान्वित होंदे न और गर्व मसूस करदे न। अस चाह्न्ने आं कि जुगल चन्नन होर सनान कि इक कवि दे इलावा तुस कोई होर कार्य बी करदे ओ अपने परिवार गी चलाने गितै, अपने परिवार दी गुजर बसर दे लेई जुगल चन्नन होर अगर कोई होर कार्य बी करदे न कविता लिखने दे इलावा, ओह् साढ़े सारे दर्शकें गी तुस जरूर सनाओ, जुगल जी। खजूरिया साहब, तुसें बिल्कुल इक मार्मिक जेहा सवाल पुच्छेआ ऐ, इक दुख दी नब्ज पर तुसें हत्थ रक्खेआ ऐ ते ओह् इक तुसें, मतलब, इक प्यासी रूह गी पुच्छेआ बी ऐ कि तुस प्यासे ओ ते पानी पियो जां फिर किन्ना पीगे ओ। ते में बड़ा बड़ा मशकूर आं, शुक्रगुजार आं तुं'दा कि जे में 95-96 च अपने एह् जेह्ड़ी 2000 कविता होंदी ही उसलै, सर, में उसलै लिखदा हा जदूं कि में, हालांकि में इन्ना साउंड निं ऐ, लेकिन फिर बी में जदूं शुरू शुरू लिखना शुरू कीता, उसलै में B5 pen होंदा जेह्ड़ा पायलट दा, जां चिट्टा पायलट दा पैन, जां B5 जां B7, उस पैन कन्नै लिखदा हा। ते मेरे कोल ना गै इन्नी शायरी कोई ज्यादा मेरे कोल समर्थ ही, मेरी शायरी बिल्कुल वीक ही, मी ना लिखना आंदा, में थोह्ड़ा थोह्ड़ा लिखदा हा। लेकिन अज्ज दी डेट च मेरी परफार्मेंस तुं'दे सामने ऐ। में कोई 2000 दे तकरीबन कविता लिखी दियां न, हिंदी, डोगरी, पंजाबी सांग लिखे दे न। में कोई 100 सांग लिखे दा ऐ, जेह्दे च में भेटां लिखी दियां न, भजन लिखे दे न, हिंदी लिखे दे न और पंजाबी गीत लिखे दे न, गीतड़ू लिखे दे न, रिमिक्स लिखे दे न, डोगरा दे पर्टिकुलर डोगरा उप्पर लिखे दे न, डोगरा स्वाभिमान पर लिखे दे न। में सनाना बी आं, लेकिन में सर 95-96 च अगर में रेडियो स्टेशन जंदा हा ते उत्थै बी मायूसी मिलदी ही, दूरदर्शन बी ठप्प होई गेदा ऐ ते कल्चर अकैडमी उत्थै बी। ते सर मेरा होर कोई निं ऐ, में सर 24 घैंटे लिखने आह्ला व्यक्ति आं। मेरी खोपड़ी जेह्ड़ी 24 घैंटे, में 2, 2:30 बजे, 3 बजे लिखना। में सर इक तुसें ऐसी कविता सनान लगा डोगरी दी, मां बोली डोगरी वास्तै, जेह्ड़ी में बिल्कुल कल गै लिखी ऐ, पर्टिकुलर इस विशे उप्पर। जेह्ड़ा बी सारा सिस्टम इस डोगरी च ऐ, एह् कविता गै ऐ, ना होई सकदा कि अग्गें नेईं लखोऐ मेरे कोला। लेकिन में सर डोगरी दे प्रॉपर प्रयास वास्तै और एह्दी अग्गें बधाने आस्तै कोशिश वास्तै लग्गे रौह्ना कि में एह्दे, इस उम्मीद पर कि मिगी किश देओ। लेकिन जन्ने आं ते इ'यां होंदा कि अस भिखारियें इक, मतलब साहित्यकारें आह्ला ना गै अज्ज तगर कोई कुसै कदर कीती ऐ ते ना कुतै सम्मान मिलेआ ऐ। ते पैह्ले बारी तुं'दे में स्टूडियो दा शुक्रिया, सैल्यूट करना, मां बोली डोगरी दे माध्यम इस मंच कन्नै तुसें मिगी इस काबल समझेआ ते मेरी जेह्ड़ी एह् लेखनी ऐ, मेरा जेह्ड़ा साहित्य ऐ, ओह् आम पब्लिश होएआ ऐ। ते इजाजत होऐ जां अब्दुल तुस आखो ते में तुसें जी। जी, जी। ते एह् ओह् कविता ऐ जेह्ड़ी 20-25 साल बी इ'यै डिमांड ही ते अज्ज बी मते सारे, कल इक अखनूर प्रोग्राम हा, उद्धर बी इ'यै गल्ल चला दी, टॉपिक डोगरी की, कि डोगरी जेह्ड़ी ऐ अग्गें की निं बधा दी, लोक की निं बोला दे ऐ। ते में आखेआ कि जरूरत ऐ मुंढले प्रयास दी। में सर अपने ब्याह् च, 18 साल च में अपने ब्याह् च डोगरी च कार्ड छपाए दा सर जी। क्या बात। और फिर ओह्दे बाद डोगरी कार्ड छपाए दा में। फिर ओह्दे बाद मेरे ग्रां दे लोकें ओह् कार्ड दिक्खेआ, ओह्दे पर उ'नें अपने बच्चें दे मुन्नने दे कार्ड बी मेरे कोला छपाए। तकरीबन एह् कोई सिलसिला जेह्ड़ा ऐ 4-5 साल चलदा रेहा। ओह्दे बाद एह् सिलसिला बिल्कुल ठप्प होई गेआ। ते में चाह्न्नां कि एह् सिलसिला चलना चाहिदा। और में तुं'दे इस स्टूडियो दे माध्यम कन्नै अपील करना पूरे डुग्गर वासियें अग्गें कि इसी डोगरी गी ऑफिशियली करो। बाकी जो बी ऐ, हून में इस कविता दे माध्यम कन्नै तुसेंगी सनान लगेआ। साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। बाकी भाशा सारियां स्कूलें चा सिक्खियां, बाकी भाशा सारियां स्कूलें चा सिक्खियां, मेरी माऊ ने सखाई मिट्ठी जुबान डोगरी। क्या बात है, क्या बात है। बाकी भाशा सारियां स्कूलें चा सिक्खियां, मेरी माऊ ने सखाई मिगी मिट्ठड़ी जुबान डोगरी। साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। लोकें गित्तै डोगरी इक भाशा मात्र ऐ। खजूरी साहब, अज्ज ऐ लोकें गित्तै डोगरी, लोकें गित्तै डोगरी इक भाशा मात्र ऐ। कवियें गी पुच्छो तां प्राण डोगरी। क्या बात है। लोकें गित्तै डोगरी, लोकें गित्तै डोगरी इक भाशा मात्र ऐ। कवियें गी पुच्छो तां प्राण डोगरी। मंचें पर बौंह्दे जेह्के सज्जी धज्जियै, मंचें पर बौंह्दे जेह्के सज्जी धज्जियै, उ'नेंगी बनांदी एह् प्रधान डोगरी। डोगरें दी शान आन बान डोगरी। शर्मा दे मारे जेह्के डोगरी निं बोलदे, शर्मा दे मारे जेह्के डोगरी निं बोलदे, उ'नेंगी बी दिंदी ऐ एह् सम्मान डोगरी। शर्मा दे मारे जेह्के डोगरी निं बोलदे, उ'नेंगी बी दिंदी ऐ एह् सम्मान डोगरी। साढ़े डोगरें दी शान आन बान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। बाकी भाशा भामें तुस सारियां गै सिक्खो, बाकी भाशा भामें तुस सारियां गै सिक्खो, बाकी भाशा भामें तुस सारियां गै सिक्खो, पर भुल्लेओ निं अपनी पंछान डोगरी, पर भुल्लेओ निं अपनी पंछान डोगरी। मेरी सियासतदानें अग्गें बी इ'यै अर्ज ऐ, मेरी सियासतदानें अग्गें बी इ'यै अर्ज ऐ, विधान सभा तक बी पजान डोगरी। विधान सभा तक दी पजान डोगरी, साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। डुग्गर दे साहित्य दे अक्खरें च बस्सै, डुग्गर दे साहित्य दे अक्खरें च बस्सै, सारे कवियें गी देऐ वरदान डोगरी। संदीप जी। जी, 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 क्या बात है, क्या बात है। आशीर्वाद, आशीर्वाद रखेओ। डुग्गर दे साहित्य दे अक्खरें च बस्सै, सारे कवियें गी देऐ वरदान डोगरी, सारे डोगरें दी आन बान शान डोगरी। सदा फलै फुलै ते बधै अगड़ी, सदा फलै फुलै ते बधै अगड़ी, मेरी मां बोली प्यारी दी संतान डोगरी। सदा फलै फुलै ते बधै अगड़ी, सदा फलै फुलै ते बधै अगड़ी, मेरी मां बोली प्यारी दी संतान डोगरी। साढ़े डोगरें दी आन बान शान डोगरी, साढ़ी मां बोली प्यारी जिंद जान डोगरी। आखिरी जेह्ड़ा दा बंद ऐ, मिसरा ऐ, ओह् बड़ा गै इक मार्मिक ऐ। होई सकदा गला बी जेह्ड़ा खराब होई जा, लेकिन तुसें कॉन्फिडेंस जेह्ड़ा ऐ मेरे बनाई रक्खना, आशीर्वाद जेह्ड़ा ऐ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। आपूं मिट्टी बिच मिली जाना चन्नन ऐ। संदीप जी, आपूं मिट्टी बिच मिली जाना चन्नन ऐ, आपूं मिट्टी बिच मिली जाना चन्नन ऐ, मेरी गजलें गी लेई जा शमान डोगरी। हाय, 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 क्या बात है, क्या बात है, क्या बात है चन्नन साहब, मजा जी। चन्नन साहब, मैं आखना कि रूह गदगद होई तुंदी इस कविता गी सुनियै, क्योंकि डोगरी साढ़ा मान ऐ, डोगरी साढ़ा सम्मान ऐ, डोगरी साढ़ा स्वाभिमान ऐ। अस अगर उस स्वाभिमान गी जिंदा रखना चाह्न्ने आं ते मां बोली डोगरी दी सेवा करना साढ़ा नैतिक कर्तव्य बनदा। और तुसें अपनी कविता दे माध्यम दे कन्नै दस्सेआ ऐ कि तुंदी रूह आत्मा जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी दे कन्नै रंगी दी ऐ। तुंदा जेह्ड़ा ऐ शरीर दा अंग अंग जेह्का ऐ ओह् मां बोली डोगरी दे रंग दे बिच रंगे दा ऐ। और डुग्गर प्रदेश दी इक बेहतरीन शान, डुग्गर प्रदेश दा मान जेह्ड़े न ओह् जुगल चन्नन होर, मैं आखा ना कि दिलै गी छूही तुंदी कविता, मैं आखा इक आखदे कि घायल करना, घायल करना कविता दे माध्यम दे कन्नै बड़ा मुश्कल होंदा, लेकिन तुंदी इस कविता ने और मां बोली दे प्रति तुंदा प्यार जेह्ड़ा ऐ, उसने असेंगी घायल करी दित्ता ऐ और मनै गी लग्गी ऐ। मैं सारे जिन्ने बी साढ़े दर्शक जेह्के न, ओह् इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं सारें अग्गें हत्थ बन्नियै एह् अर्ज करगा कि इक बेहतरीन कवि दी शैली गी उत्तर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पजाना जेह्ड़ा ऐ, साढ़ा कर्तव्य बनदा ऐ, क्योंकि इक बेहतरीन कवि ने बड़ी मुश्कलें दे कन्नै अक्खर जेह्के न, अपनी सोच गी सांभियै लिखे दे होंदे न और बेहतर अक्खर लिखियै मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होंदी ऐ। ते मैं डुग्गर प्रदेश दे सारे जिन्ने बी साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं सारें गी आखगा कि ज्यादा कोला ज्यादा इस कार्यक्रम गी शेयर करेओ। चन्नन साहब दियां हर इक रचना जेह्ड़ियां न, ओह् डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच जानियां चाहिदियां, घर-घर जानियां चाहिदियां और जन जागृति औनी चाहिदी नमीं पीढ़ी दे बिच। और इक भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् तय होना चाहिदा नमीं पीढ़ी दा मां बोली डोगरी दे कन्नै। ते चन्नन जी, तुसें बड़ी-बड़ी मुबारक ऐ तुंदी इतनी बेहतरीन शैली दे लेई। ते जुगल जी, हून अग्गे जिसलै अस गल्ल करचै ते सवाल आई जंदा कि शुरुआत दा, इक बेहतरीन कवि दी शुरुआत, इक बेहतरीन कवि ने एह् मनै दे बिच मिथेआ कि मैं बी जमाने गी दस्सना ऐ कि जुगल चन्नन दे अंदर इक प्रतिभा पलदी ऐ, जुगल चन्नन दे अंदर इक सोच पलदी ऐ उस मां बोली डोगरी दे प्रति। ते एह् शुरुआत जेह्ड़ी ऐ, एह् कदूं थमां कीती तुसें? एह् जेह्ड़ा कविता लिखने दा तुंदे अंदर मन बनेआ, इक सोच बनी, एह् तुसें कदूं थमां दा शुरुआत कीती दी ऐ? एह्दे बारे साढ़े डुग्गर प्रदेश गी तुसें सनाना ऐ, जुगल जी। देखो जी, मैं बेसिकली या बैकग्राउंडली ते कोई घर दा सिस्टम कोई ऐसा नहीं हा, लेकिन फिर भी साढ़े ग्रां च मैं मता मता धन्नवादी आं अपनी, जेह्ड़ी साढ़े ग्रां च रामलीला होंदी ऐ, तुसें सुनेआ होना सुंगल दी रामलीला, इस बारी ते यूट्यूब च बी बगैरा बगैरा आई दी ऐ, लेकिन में गल्ल करगा जेह्ड़ी साढ़ी पैह्ले, पिछले टाइम च होंदी ही। में सर, में शुरू कीती ही रामलीला च, अपनी ज्वाइनिंग पाई ही 1986-87 च। उसदे बाद दूए पीरियड च ते में अनुज अंदर रेहा ते मेरे अंदर जेह्ड़ा अंदर दा कवि हा जां कला ही, ओह् मिगी उकसांदी ही ते अग्गें आंदी ही। ते में उस रामलीला दे मंच पर जेह्ड़ा ऐ, उत्थै अपने छोटे-छोटे, में सब तो पैह्लें अपने गुरदास मान साहब दा जेह्ड़ा की बनू दुनिया दा, ओह् जेह्ड़ा गाना में डिस्प्ले कीता हा अपने डांस उप्पर। ते ओह्दे बाद छोटी-छोटियां गतिविधियां जां ग्रां दे जेह्ड़े लोकल होंदे न, छोटे-छोटे लोकल जेह्ड़े गीत होंदे न, उं'दे करदा रेहा। फिर आस्ता-आस्ता फिर जिसलै मिगी मंच मिलन लगी पेआ, ते में सोचेआ कि मंच में लेइयै गे जां मंच खाल्ली, ते निक्के-निक्के रोल मिलदे हे। ओह्दे बाद फिर दूई बारी जिसलै शुरू कीता, एह्दे 2000 च शुरू दोबारा कीता, ते उसलै में सर जी अपनियां डोगरी दियां जेह्ड़ियां हास्य व्यंग खबरां होंदियां न लाइव च, ते ओह् में कीतियां हियां। में मैक्सिमम जि'यां इसलै अपने राजू श्रीवास्तव, ओह् जेह्ड़े स्टैंडिंग न, में जेह्ड़ा कंसैप्ट जेह्ड़ा इ'यो बिल्कुल जेह्ड़ा इसलै होंदा ऐ, ते में ओह् कीता। ते उस बाद फिर आस्ता-आस्ता अपने गीत, लोकल गीत लिखना शुरू करी ले। फिर ओह्दे बाद डोगरी आह्ली बक्खी आई गेआ, डोगरी स्कोप नेईं मिलेआ, फिर मिगी कुसै ने आखेआ में हिंदी आह्ली बक्खी, फिर हिंदी आह्ली बक्खी निं मिलेआ डोगरी, फिर हून में अपनी मां जेह्ड़ी ऐ, मातृभाशा बी डोगरी ते बी ते हिंदी बी, में दोनें गी इक जेहा समान दिन्ना कि समझी लैओ कि ओह् इक मेरी दादी ऐ जां मां ऐ जां मेरी, बस इस स्हाब कन्नै। चन्नन साहब, तुसें सनाया कि चन्नन साहब दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् बचपन थमां गै लग्गी गेदे हे इस कम्मै दे बिच, और इक माध्यम बनेआ रामलीला। रामलीला इक माध्यम बनी। 26 जनवरी केईं बारी आंदी ही, उत्थै बी 26 जनवरी च बी जेह्ड़ी ऐ असें एक्टिविटी। चन्नन साहब, इक सनेहा कार्यक्रम दे बिच इक दिन असें पूरे तरीके दे कन्नै इस टॉपिक दे उप्पर, इस मिशन दे उप्पर कम्म कीता कि रामलीला इक ओह् मंच हा जेह्ड़े ग्रां दे बिच कलाकार जिनेंगी कोई मंच नेहा मिलदा और उं'दे अंदर बड़ी बड्डी प्रतिभा ही, और उस प्रतिभा गी उजागर करने गितै ग्रां दे बिच इक मंच सजाया जंदा हा, रामलीला दा मंच, जित्थां थमां दा जुगल चन्नन होर निकले दे न। और उ'ऐ मंच में जुगल जी तुसें सनाना चाहगा कि रामलीला गै इक माध्यम बनेआ संदीप खजूरिया दा बी। अज्ज अगर संदीप खजूरिया तुं'दे कन्नै कोई गल्ल कत्थ करा करदा ऐ ते ओह्दे पिच्छे बी रामलीला गै इक मंच ऐ। साढ़े ग्रां जिब दे बिच मंच चलदा ऐ मोती राम कला मंदिर, और उस मोती राम कला मंदिर गी में जिन्ना शत शत नमन करां, उन्ना घट्ट ऐ कि अज्ज संदीप खजूरिया अगर कोई गल्ल करा करदा ऐ, जुगल चन्नन इक बेहतरीन कवि दे कन्नै, ते ओह्दे पिच्छे पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ उस मोती राम कला मंदिर गी जंदा ऐ। और उत्थां दे जेह्ड़े बुजुर्ग कलाकार हे, जेह्ड़े पराने कलाकार हे, जिनें अपना बेहतरीन आशीर्वाद देइयै संदीप खजूरिया गी इक कलाकार दे रूप दे उप्पर त्यार कीता, इक वक्ता दे रूप दे उप्पर त्यार कीता कि ओह् कुछ ऐसी शख्सियतें दे कन्नै गल्ल करी सकदा ऐ अज्ज कि जिनें शख्सियतें जीवन दे बिच कड़ा संघर्ष करियै अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच। ते मैं जुगल चन्नन जी तुसें बी आखगा और आपूं बी आखगा सारे डुग्गर प्रदेश गी कि एह् सनेहा बड़ा जरूरी ऐ कि जेह्ड़े ओह् बंद होए दे मंच न रामलीला दे, उ'नेंगी जरूर खोलना लोड़चदा, क्योंकि एह् ग्रां दा इक ऐसा मंच ऐ जेह्दे च कलाकारी करने गितै असेंगी दूर निं जाना पौंदा। साढ़े ग्रां दे बिच गै सालाना एह् मंच खु'लदा ऐ ते बेहतरीन तरीके दे बड़े सारे कलाकार जेह्ड़े न ओह् रामलीला ने त्यार कीते दे न। अज्ज जुगल चन्नन हुंदे कन्नै जेल्लै गल्ल कीती, उ'नें रामलीला दे बारे च सनाया, दिलै गी लग्गेआ, बड़ा गर्व होआ। ते मैं सारें गी आखगा कि आने आह्ले नवरात्रें दे बिच रामलीला दे मंच जेह्ड़े न उ'नेंगी जरूर खोलेआ जा। और जुगल चन्नन जी, तुस बी रामलीला दे बारे च केह् आखना चांह्दे ओ डुग्गर दे सारे लोकें गी? क्योंकि रामलीला ने गै जुगल चन्नन गी त्यार कीते दा ऐ। ते मैं चाहगा कि रामलीला दे बारे च तुस थोड़े जेह् अक्खर जेह्ड़े न अपने साढ़े डुग्गर प्रदेश दे सारे दर्शकें गी सनाओ। जुगल जी। खजूरिया जी, मैं ते सारे गै डुग्गर प्रदेश दे जिन्ने बी साहित्य कन्नै जुड़े दे न जां साहित्य प्रेमी न, उं'दे अग्गै अपील करगा कि रामलीला इक ते सस्ता और बड़ा गै नजदीकी मंच ऐ। अज्ज तुसें दिक्खेआ होना, बाह्र दे जिन्ने बी कलाकार आंदे न जां लोक अपने कार्यक्रम च फंक्शन करदे न, किन्नी फौड़ता और किन्ना गै अभद्रता कन्नै लोकें कन्नै पैसे दा नास करदे न ते कन्नै अश्लीलता बगैरा। ते असें उ'नेंगी अडाप्ट करना ऐ ते असें अपने लोकल जेह्ड़े इत्थूं दे न कलाकार, उ'नेंगी प्रोत्साहन देना ऐ। ते हर ग्रां च रामलीला होनी चाहिदी। ते अगर उत्थै होंदी ऐ, जि'यां कि मेरे सुंगल ग्रां च रामलीला होंदी ऐ, असें एह् प्रण लेदा ऐ कि जिन्ने मर्जी दर्शक आन, घट्ट आन, ज्यादा आन, असें करनी गै करनी ऐ। ते इत्थूं दे ऐसे कलाकार जेह्ड़े न, ओह् त्यार करने न, ताकि ओह् होर कुतै ऐसी जगह निं चली जान जित्थै उ'नेंगी कोई ऐसियां गतिविधियां करने नेईं मिलन, ताकि नशे कोला बी दूर रौह्न, उं'दी सेह्त बी तंदरुस्त र'वै और कल्चर, संस्कृति गी ओह् सम्हालियै रक्खन। क्या बात ऐ, क्या बात ऐ। जुगल जी, तुसें इक बड़ा गै बड्डा सनेहा सारे डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ रामलीला दे प्रति। और में जुगल जी तुसें गी सनाना चाहगा कि रियासी दे बिच इक कंपीटिशन करदे न दुर्गा नाटक मंडली आह्ले। हां, सुनेआ जी नाम ऐ। बड़ी बड्डी इक रामलीला दा उत्थै, में आखना कि कार्यक्रम करवाया जंदा ऐ, जेह्दे बिच कंपीटिशन करवाया जंदा ऐ। ते इक बारी संदीप खजूरिया गी बी मौका मिलेआ, नारायण कला केंद्र जेह्ड़ा रैंबल उधमपुर दे बिच चलदा ऐ, ते जिनें पंज बारी उत्थै जाइयै प्रथम स्थान जेह्ड़ा ऐ हासल कीता नारायण कला केंद्र ने। ते उ'नें गै मिगी बी मौका दित्ता कि में उत्थै जाइयै इक छोटा जेहा किरदार, नारद दा किरदार कीता, ते प्रथम स्थान जेह्ड़ा ऐ नारायण कला केंद्र गी मिलेआ। ते मीडिया पर्सन संदीप खजूरिया गी पुच्छन लगे कि तुस रामलीला दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? अज्ज रामलीला दा आधार खत्म होआ करदा ऐ, ते तुस केह् आखना चांह्दे ओ? ते मेरा मीडिया पर्सन गी, जेह्ड़े मीडिया दे उत्थै रिपोर्टर आए दे, संपादक आए दे हे, ते उं'दे कन्नै मेरी गल्ल होई, ते में उ'नेंगी आखेआ कि रामलीला दा आधार अदूं तक नेईं खत्म होई सकदा जदूं तक राधा राम दा नांऽ चला करदा ऐ। जदूं तक राम दा नांऽ दुनिया दे बिच ऐ, रामलीला दा आधार नेईं खत्म होई सकदा। हां, कुछ ऐसे कारण जेह्ड़े बनी जंदे न, जेह्दे कन्नै साढ़े बच्चें गी, औने आह्ली पीढ़ी गी टीवी दे उप्पर कुछ ऐसे कार्टून नेटवर्क जेह्ड़े न, ओह् दस्से जा करदे न, जिंदा असर जेह्ड़ा ऐ, साढ़ी पीढ़ी दे उप्पर गलत तरीके दा पवा करदा ऐ। ते अस चाह्न्ने आं कि सरकार अग्गें कि ऐसे कोई कार्टून नेटवर्क जेह्ड़े बच्चें दे उप्पर गलत तरीके दा असर पान और इतिहास गी जेह्ड़े कोई गलत तरीके दा दस्सन, ते उ'नें कार्टून नेटवर्क गी चाहिदा। और रामलीला जेह्ड़ी ऐ, इक परानी इतिहास जेह्ड़ी साढ़ी ऐ, उसी असें परतियै जगाना चाहिदा और हर ग्रां दे बिच, हर म्हल्ले दे बिच रामलीला जेह्ड़ी ऐ, ओह् चलनी चाहिदी। बड़ा मजा आया जुगल चन्नन जी तुंदे कोला सुनियै, क्योंकि शुरुआती तौर दे उप्पर इक रामलीला दा कलाकार और दूए रामलीला दे कलाकार दे कन्नै गल्ल करा करदा ऐ ते बड़ा बड़ा मजा आवा करदा। ते जुगल जी, हुन अगला सवाल थुआड़े कन्नै अस जिसलै करचै ते उत्थै आई जंदा कि इक बेहतरीन कवि होवै, गायक होवै, जां कुसै बी खेतर दे बिच जेह्ड़े मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न, उं'दे पिच्छे इक बड़ी बड्डी शक्ति दा होंदा ऐ, ओह् ऐ गुरु। क्योंकि रामायण दी इक पंक्ति ऐ ना कि भगवान राम जी गी बी गुरु दे द्वार दे उप्पर जाना पेआ शिक्षा लैने गितै, क्योंकि राम भगवान ते जेह्ड़े ज्ञाता हे, पूरा ज्ञान उं'दे बिच गै हा, लेकिन फिर बी उ'नें दुनिया गी दस्सने गितै और दुनिया गी संदेश देने गितै गुरु दे द्वार दे उप्पर गे और इक पंक्ति लिखी गेई, "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" और भगवान राम जी दे उस कथन अनुसार अज्ज इक बेहतरीन कवि दे कन्नै जिसलै अस गल्ल करने आं ते उत्थै गुरु दा किरदार जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा लाजमी होई जंदा ऐ। ते अस चाह्न्ने आं कि जुगल चन्नन जी कवि न, जिनें जन जागृति आंदी दी ऐ अपनी कविताएं दे माध्यम दे कन्नै। अस चाह्न्ने आं कि जुगल जी सनान साढ़े डुग्गर प्रदेश गी, साढ़े सारे दर्शकें गी कि उ'नें कुस गुरु कोला दा एह् बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् हासिल कीती दी ऐ इस खेतर दे लेई, लिखने दे लेई, और इक प्रेरणा जेह्ड़ी ऐ उं'दे अंदर जागी दी ऐ। जुगल जी। इक बड़ा रहस्य और राज आह्ला सवाल पुच्छेआ ऐ। जी। इ'यां समझी लैओ कि जिस कवि गी तुस शख्सियत आखा दे ओ, ओह् इक निर्गुण ते इक अनपढ़ व्यक्ति ऐ। अगर कोई गुरु ऐ ते हून हालात, ऐसियां परिस्थितियां अगर साहित्य गी साहित्य दा झोला चुक्कियै में कुतै दरबार च जंदा हा, जित्थै बड्डे-बड्डे वरिष्ठ महारथी कवि होंदे हे, ते केईं बारी उं'दा आशीर्वाद बी मिलना ते केईं बारी अपमानत बी होई आई जाना। ते में आशीर्वाद गी बी वरदान समझेआ ते अपमान गी शिक्षा, बल्कि उसी गुरु मन्नियै जेह्ड़ी मेरे कन्नै घटना रोज होंदी ही, दिन प्रतिदिन उइयो घटना गी में अपनी कविता दे माध्यम कन्नै कविता संजोया ते उसी में इक माध्यम समझियै, उसी चैलेंज समझियै स्वीकार कीता। में कुसै गी मूंह जबानी जवाब निं दित्ता। में जिसने मेरे कन्नै कोई ऐसी गल्ल कीती अपमानित आह्ली, ते में बेकदरी आह्ली, ते में कविता दे माध्यम कन्नै उ'नेंगी एह् जवाब दित्ता। ते मेरी जेह्ड़ी ऐ साहित्यकारिता ऐ, मेरी परिस्थितियां जेह्ड़ियां न, इ'यै मेरा गुरु न। ते बाकी अपने जेह्ड़े डोगरी दी अखबार जेह्ड़ी ऐ, ओह् में निरंतर लैंदा रेहा। में शुरू तो गै, क्योंकि में थोह्ड़े चिर अपने अखनूर जेह्ड़े मेरे टीचर हे स्कूल दे, उस टाइम दे, उं'दी अखबारें दी दुकान होंदी ही ते में उं'दी दुकान पर कम्म बी करदा हा ते उं'दे अग्गें पढ़दा बी हा। ते उत्थै इक डोगरी दा पेज मिगी लभदा हा बिच, उसलै इक पेज आंदा हा ते ओह् डोगरी दा पेज में लैंदा, फिर ओह्दी कविता लभदियां, में उ'नेंगी पढ़ना बी। पद्मा सचदेव होंदियां, बड़े बड़े वरिष्ठ जेह्ड़े कवि हे, निक्की निक्कियां। फिर में ओह् कविता अपने छपाने आस्तै बी भेजदा हा, लेकिन उत्थै कोई स्कोप निं हा। फिर सागर साहब उत्थै बैठे दे होंदे हे, उं'दे कोल में केईं बारी जंदा हा ते उ'नें इक दो कविता छापी ओड़नी। ते ओह्दे बाद जि'यां जि'यां मेरी कविता गी थोह्ड़ी सरोखड़ता जां उभरदी गेई, ते इ'यां इ'यां समझो कि मेरा जेह्ड़ा लैवल उ'नें घट्ट, इस करियै में होर थोह्ड़ा मजबूत, माता रानी दी किरपा कन्नै, अपने सरस्वती दी किरपा कन्नै, जेह्ड़ियां परिस्थितियां मिलदियां न मी, उं'दे आशीर्वाद कन्नै, जेह्ड़े कोई बड्डे बड्डे वरिष्ठ कवि हे, उं'दियां कवितां पढ़ियै, दिक्खियै ते में उं'दे कोला सिक्खेआ। बाकी तुं'दे अग्गें सब किश। क्या बात ऐ। इक बड़ी सरलता दे कन्नै अपने हर सवालै दा जवाब देआ करदे न जुगल चन्नन होर, और स्पष्ट शब्दें दे बिच में आखना कि ऐसी परिपक्वतापूर्ण तरीके दे कन्नै उं'दे अंदर ओह् जज्बा जागे दा ऐ कि ओह् उस जज्बे गी करा करदे न। तुसें सनाया कि तुं'दियां परिस्थितियां, तुं'दा समां जेह्ड़ा हा, उ'ऐ तुं'दा इक सार्थक गुरु बनेआ। उस्सै ने तुसेंगी एह् लिखने दे उप्पर प्रेरित कीता कि हां, कि किस तरीके दे कन्नै अज्ज दे हालात जेह्ड़े न, उ'नेंगी मां बोली डोगरी दे कन्नै असें उजागर करना ऐ। और बेहतरीन कवि बनियै उब्भरे जुगल चन्नन होर। बड़े तरीके दे कन्नै तुसें सारी गल्ल गी रक्खेआ, बड़ा मजा आवा करदा तुं'दे कन्नै गल्ल करने दा। और बड़ा गै शैल इक सनेहा जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच जुगल चन्नन हुंदे राहें जा करदा ऐ। ते जुगल जी, बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् साढ़े कन्नै जुड़े दे न। अस चाह्न्ने आं कि उं'दा सुआगत जेह्ड़ा ऐ, ओह् करी लैचै और तुसेंगी सनाचै कि दर्शक जेह्ड़े न, ओह् इक कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा सुआगत करा करदे न। प्रिया कोहली जी, प्रिया कोहली जी, बड्डी भैन, एह् जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "राम राम जी, जुगल चन्नन जी, बड़ी गै शैल कविता न तुं'दियां और बड़ा गै शैल प्रोग्राम जेह्ड़ा ऐ अज्ज असेंगी दिक्खने गी मिला करदा ऐ।" सुआगत करा करदियां न तुं'दा मेरी बड्डी भैन प्रिया कोहली जी। प्रिया कोहली जी, तुं'दा बी मता मता सुआगत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी इक बेहतरीन कवि, इक बेहतरीन लेखक, इक बेहतरीन गायक, जेह्ड़े कि कड़कियाल कटरा दे बसनीक न और जिनें मां बोली डोगरी दे सेवा दे बिच बड़ा सारा समां दित्ते दा ऐ, लिखा करदे न, "बड़ा गै शैल प्रोग्राम, मतियां मतियां मुबारखां जुगल चन्नन जी तुसेंगी।" ते अंग्रेज चंद जी, तुं'दा बी मता मता सुआगत, मता मता सत्कार। विक्रम शर्मा, विक्रम शर्मा डुग्गर प्रदेश दा इक बड़ा गै उभरदा कलाकार, जिसने मां बोली डोगरी दी सेवा दे विच बड़ा सारा कार्य कीता और बुलंद आवाज दा मालक ऐ। अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे विच बड़ी प्रशंसा मिला करदी ऐ विक्रम शर्मा गी। लिखा करदा ऐ, "जय श्री राम जुगल सर, बड़ा गै मजा आवा करदा तुं'दी गल्लबात सुनियै, तुं'दियां कवितां सुनियै। मता मता स्वागत, मता मता सत्कार।" विक्रम शर्मा जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। संदीप उधमपुरी, संदीप उधमपुरी दे बारे च जिसलै में गल्ल करां ते इक बेहतरीन कवि दा किरदार जेह्ड़ा ऐ ओह् सामनै आई जंदा और इक नौजवान कवि जिसने निक्की बरेसा दे बिच गै इन्नियां बेहतरीन जन जागृति आह्लियां कवितां लिखी दित्ती दियां न पूरे डुग्गर प्रदेश दे बिच, जि'नेंगी सुनियै अज्ज पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा अभिभूत होआ करदा ऐ। और संदीप उधमपुरी लिखा करदा ऐ, बड़ा बड़ा स्वागत जुगल सर तुं'दा, बहुत खूबसूरत प्रोग्राम, इक सनेहा बड़ा सुंदर, बड़ी गै सुंदर रचना जेह्ड़ियां तुस सना करदे ओ, मजा आवा करदा ऐ। जय डुग्गर, जय मां बोली डोगरी, जय माता दी। ते संदीप उधमपुरी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न, लिखा करदे न, अति सुंदर जुगल जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। तुस इक बेहतरीन कवि ओ और जन जागृति आह्ना करदे ओ डुग्गर प्रदेश दे बिच। ते सुमित खजूरिया जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती, जि'नें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना जीवन लाए दा ऐ, ओह् पल पल मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। नैशनल अवार्डी और पलटियाड़ नेहरू यूथ क्लब दे प्रधान सुदेश सुल्तानपुरी साहब। सुदेश सुल्तानपुरी साहब डुग्गर प्रदेश दा कोहिनूर हीरा, ओह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, बहुत खूब, डोगरी भाशा आस्तै अनस्हाब योगदान दी जरूरत ऐ। अपने बच्चें गी अपनी मां बोली डोगरी गी भाशा कन्नै जोड़ो। ते जुगल चन्नन जी तुं'दा मता मता स्वागत करा करदे न सुदेश सुल्तानपुरी साहब, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते सुदेश सर, सुदेश सुल्तानपुरी साहब मेरे बड्डे भ्रा, उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। श्याम लाल जी, श्याम लाल जी इक बेहतरीन कवि, तुं'दे गै डुग्गर प्रदेश दे खैरी ग्रां दे बसनीक, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और बड़ियां सारियां रचनां असें इं'दे राहें बी सुनियां और जन जागृति इं'दी रचनाएं दे बिच बी लिखा करदे न। वैरी नाइस प्रोग्राम जी, जुगल जी, मतियां मतियां मुबारखां तुसें गी तुं'दी बेहतरीन शैली दे लेई। ते श्याम लाल जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। प्रिंस वीरपुरी बलदेव जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, जय मां डोगरी। जुगल चंदन जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी मेरे बड्डे भ्रा, एह् कटरा वैष्णो देवी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और स्वागत करा करदे न जुगल चन्नन जी तुं'दा, और लिखा करदे न, जय माता दी जुगल जी एंड संदीप जी। ते बड़े सारे कमेंट जेह्ड़े न जुगल चन्नन साहब आई चुके दे न, लेकिन अस अगर कमेंट पढ़दे रौह्गे ते समां जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े हत्था दा निकली जाना, क्योंकि 1 घैंटे कोला उप्पर समां होई गेआ कार्यक्रम करदे। ते कुछ सवाल और इक दो रचना जेह्ड़ी ऐ असें जुगल चन्नन हुंदे कोला परतियै सुननी ऐ। अस चाह्न्ने आं कि एह् कार्यक्रम निरंतर इस्सै तरीके दे कन्नै रात भर चलदा र'वै, लेकिन ऐसा होई निं सकदा। समें दे कन्नै चलना जेह्ड़ा ऐ इंसान दी जरूरत ऐ। ते असें बी कार्यक्रम गी जेल्लै खत्म करना ऐ, अस चाह्न्ने आं कि ओह्दे कोला पैह्लें ज्यादा कोला ज्यादा अस जुगल चन्नन हुंदे बारे च और जुगल चन्नन हुंदियां रचनां सुनी सकचै। तो जुगल जी, हून अगला सवाल तुं'दे कन्नै। सवाल एह् ऐ कि इक बेहतरीन कवि जुगल चन्नन होरें बेहतरीन कवितां लिखियां, ते ओह्दे पिच्छे इक शख्सियत गुरु दे बारे च तुसें असेंगी सनाया कि तुं'दा समां, तुं'दियां परिस्थितियां तुं'दे गुरु दे रूप दे बिच तुं'दे समक्ष आइयां और तुं'दे कोला दा उ'नें बेहतरीन जन जागृति आह्लियां कवितां लिखवाइयां। ते हून जुगल जी, इक प्रभावशाली शख्सियत होर होंदी ऐ जिसी दिक्खियै इंसान दे अंदर जज्बा जागदा ऐ कि अगर एह् शख्सियत एह् कम्म करी सकदी ऐ ते क्या में बी करी सकना ऐ? ते जुगल चन्नन होरें कुसै गी कविता पढ़दे, कुसै गी कविता पाठ करदे सुनेआ होऐ, और उं'दे अंदर इक प्रेरणा जागी होऐ कि क्या बेहतरीन प्रेरणादायक कवि ऐ, और उं'दे कोला दा इ'यां प्रेरित होइयै इक मनै दे बिच सोच बनाइयै जुगल होरें लिखना शुरू कीता होऐ, ते में चाहगा कि अगर कोई ऐसी शख्सियत डुग्गर प्रदेश दी जुगल चन्नन हुंदे समक्ष आया ऐ, ते उं'दा नांऽ साढ़े सारे डोगरी प्रेमियें गी जरूर सनाओ। जुगल जी। थोड़ा जेहा में दोबारा सुनना चाहना। हां, जुगल जी, गल्ल ऐ प्रतिभाशाली शख्सियत दी कि हां जी, हां जी। अज्ज युगल चंदन होर इक बेहतरीन कवि न, लेकिन इक कोई बी कुसै बी खेतर दे बिच जिसलै मां बोली डोगरी दी सेवा करदा ऐ ना, ते ओह्दे पिच्छे इक प्रभावशाली शख्सियत ओह् बी होंदी ऐ कि जिसी दिक्खियै ओह्दे अंदर जज्बा जागदा ऐ कि अगर एह् शख्सियत एह् कम्म करी सकदी ऐ ते क्या में बी करी सकना ऐ? ते युगल चंदन होरें बचपन दे बिच कुसै ऐसी शख्सियत गी कविता पाठ करदे सुनेआ होऐ कि जिसी दिक्खियै उं'दे मनै दे बिच इक जज्बा जागेआ होऐ कि क्या बेहतरीन कविता पाठ करा करदे न, और में बी इं'दे आह्ला लेखा कविता लिखनियां न और जग जागृति जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच आह्ननी ऐ अपनी कविताएं दे राहें। ऐसी अगर कोई प्रभावशाली शख्सियत है, ते अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े डोगरी प्रेमियें गी उं'दा नांऽ सनाओ। जुगल जी। रेणु, तुसें केह् होआ? केह् होआ? हां। लगदा ऐ कि जुगल हुंदे कन्नै साढ़ा संपर्क जेह्ड़ा ऐ, ओह् टुट्टी गेआ ऐ, क्योंकि गल्ल आई जंदी इंटरनेट दी। इक बेहतरीन कवि न जुगल चंदन होर, और कार्यक्रम बी साढ़ा जेह्ड़ा ऐ, लगभग जेह्ड़ा ऐ, हून समाप्त ऐ, क्योंकि 1 घैंटे कोला दा ज्यादा समां होई गेआ असेंगी कार्यक्रम करदे। ते अस चांह्दे हे कि इक कविता जेह्ड़ी ऐ, ओह् जुगल चंदन हुंदी तुसेंगी जरूर सनांदे, लेकिन बिच कोई उं'दे इंटरनेट दी, क्योंकि पैह्ले बी इंटरनेट दी बड़ी ज्यादा मुश्कल उ'नेंगी आवा करदी ही, ते उस वजह दे कन्नै परतियै उं'दा कांटैक्ट साढ़े कोला दा टुट्टी चुकेआ ऐ। ते अस परतियै कुसै दिन फिर कोशिश करगे, क्योंकि ऐसे कवि जेह्ड़े न, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच जन जागृति आह्ना करदे न और बड़ा गै अपने मनै दा भाव जेह्ड़ा ऐ, बड़े परिपक्वतापूर्ण तरीके दे कन्नै जेह्ड़े न, जुगल चंदन होर लिखदे न। ते अस परतियै उ'नेंगी मंच दे उप्पर सादा देगे और उं'दे कन्नै गल्ल कत्थ करगे। अगर ओह् साढ़ा कार्यक्रम इसलै दिक्खा करदे न, ते अस उ'नेंगी आखगे कि ओह् परतियै लिंक गी क्लिक करन और लिंक गी क्लिक करियै ओह् साढ़े कन्नै परतियै जुड़ी सकदे न। लेकिन 5 मिंट दा कार्यक्रम असें होर करना ऐ, ओह्दे बाद असें सारें कोला दा इजाजत लैनी ऐ डुग्गर प्रदेश कोला दा, और 34वें भाग दे बिच परतियै अस कुसै शख्सियत गी लेइयै औगे। ते ओल्ले तकर दा कुछ कमेंट जेह्ड़े न, ओह् आए दे न, ओह् अस तुं'दे समक्ष रखचै। साढ़े कन्नै इसलै टीना शर्मा होर जुड़ी दियां न, ओह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और स्वागत करा करदियां न जुगल चंदन हुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते अस टीना शर्मा हुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते लगदा ऐ कि जुगल चंदन हुंदा साढ़े कन्नै कांटैक्ट नेईं होआ करदा ऐ, ते अस चांह्दे हे कि उं'दी कोई होर रचना जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे समक्ष रखचै, लेकिन ऐसा जेह्ड़ा ऐ, संभव नेईं होई सकेआ। ते हून अंत दे बिच तुं'दे मनोरंजन दे लेई अपना लिखे दा इक गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे समक्ष रक्खियै असें सारे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। इक गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुसेंगी सनाना ऐ, क्योंकि अस चांह्दे हे कि रचना जेह्ड़ी ऐ जुगल चंदन हुंदी तुसेंगी सनांदे, लेकिन उं'दा कांटैक्ट नेईं होने दी वजह दे कन्नै तुं'दा मनोरंजन करना साढ़ा जेह्ड़ा ऐ नैतिक कर्तव्य बनदा ऐ। ते उस दे लेई तुं'दे समक्ष इक अपना लिखे दा इक गीत डोगरी, मां बोली डोगरी दी सेवा दे बिच जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे समक्ष रक्खन लगा ऐ। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको, असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको, असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। ते कवि जुगल चंदन होरें जिसलै मां बोली डोगरी दी गल्ल कीती ही, उ'नें अपनी कविता असेंगी पैह्ली रचना सनाई ही ते इ'यां दिलै गी लग्गी ही, क्योंकि मां बोली डोगरी दे प्रति उ'नें क्या बेहतर जेह्ड़ा हा अपना पूरे दा पूरा भाव लिखे दा हा। ते उस भाव गी सल्यूट करदे होई तुं'दे समक्ष एह् गीत मेरा जेह्ड़ा ऐ, बड़ी अजब निराली डोगरी। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको, असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी। एह् डोगरी भाशा अपने नमें-नमें रंग दिखांदी ऐ। एह् डोगरी भाशा अपने नमें-नमें रंग दिखांदी ऐ। बड्डे निक्के दी इज्जत करना सबक सखांदी ऐ। बड्डे निक्के दी इज्जत करना सबक सखांदी ऐ। मां डोगरी दे चरणें च मेरा प्रणाम ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी। कुतै चन्हां दा पानी देवक डुग्गर बगदी ऐ। कुतै चन्हां दा पानी देवक डुग्गर बगदी ऐ। कटरा मां वैष्णो रानी दी जोत जगदी ऐ। कटरा मां वैष्णो रानी दी जोत जगदी ऐ। एह् सारी मां डोगरी दी पन्छान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। शैल शलैपा डोगरी सारे लोकें च भरदी ऐ। शैल शलैपा डोगरी सारे लोकें च भरदी ऐ। सूबा जम्मू दे अंदर एह् बास करदी ऐ। सूबा जम्मू दे अंदर एह् बास करदी ऐ। डुग्गरे गी मां डोगरी ऐ वरदान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। शेरें दी एह् धरती साढ़ी डुग्गर कुआंदी ऐ। शेरें दी एह् धरती साढ़ी डुग्गर कुआंदी ऐ। डोगरी भाशा सभनीं दा गै मान बधांदी ऐ। डोगरी भाशा सभनीं दा गै मान बधांदी ऐ। वीर जोरावर सिंह शेरें दा सम्मान ओए लोको। असें डोगरे दा मान ओए लोको। बड़ी अजब निराली डोगरी साढ़ी शान ओए लोको। असें डोगरे लोकें दे सिरे दा मान ओए लोको। ते मित्रो, एह् हा मेरा इक लिखे दा अपना गीत, जेह्ड़ा तुंदे समक्ष रक्खने दा प्रयास कीता। कैसा लग्गेआ, कमेंट जरूर करने, क्योंकि मां बोली डोगरी दी सेवा दे बिच मेरा इक प्रयास ऐ और कोशिश करा करने आं जुगल चन्नन हुंदे कन्नै बी कांटैक्ट करने दी। अगर उंदे कन्नै संपर्क साढ़ा परतियै होंदा ऐ ते अस उंदा जरूर सनेहा तुंदे तक रखगे। ते जुगल जी साढ़े कन्नै टुट्टी चुके दा हा। जुगल सर। जी, जी। हां, जुगल सर, तुंदा कांटैक्ट साढ़े कन्नै टुट्टी चुके दा, लगदा ऐ तुंदा नेट। जी, जी। तो जुगल जी, तुंदी मैं माफी चाहगा कि अज्ज कार्यक्रम तुंदा हा और तुंदी जेह्ड़ी इस बिच जेह्ड़ी एब्सेंस होई ऐ, ओह्दे बिच मैं अपना इक डोगरी गीत जेह्का ऐ, ओह् डुग्गर प्रदेश गी सनाने दा प्रयास कीता ऐ। ते हून अस चाहगे स्वागत, स्वागत, स्वागत। जल्दी। अपनी रचना जेह्की ऐ, ओह् साढ़े डुग्गर प्रदेश गी सनाओ, क्योंकि कार्यक्रम खत्म करने दा बेल्ला जेह्का ऐ, ओह् होई चुके दा ऐ। जल्दी कोला जल्दी अपनी कोई बेहतरीन रचना जेह्की ऐ, ओह् साढ़े जी, में रचना बी सनान लगेआ, ते उसलै पैह्लें तुसें इ'यै पुच्छेआ कि में जेह्ड़े मेरे मनोनीत प्रेरणा, जेह्ड़े अपने मोहन सिंह सलाथिया जी, उ'नें बड़ी गै स्ट्रांग और डेडिकेटेड और दमदार आवाज ते दमदार गै कविता बोलदे न। में उ'नें बी प्रेरित करना, जि'यां अपने किप्पी साहब न, रायपुरिया साहब न इत्थूं दे, और बाबू भट्टी जी, और बड़े मते सारे ऐसे ऐसे कवि न, जेह्ड़े मेरे किश इद्धर दे बी हैन। ते में चाह्न्नां कि उं'दी शैली अपना जां जि'यां बी ऐ, में उं'दे सैल्यूट करना उं'दी शैली गी। ते में हून तुसेंगी कविता सनान लगा, इक थोह्ड़े दूए रस दी ऐ, थोह्ड़ा एह्दे च मनोरंजन बी ऐ ते इक सनेहा बी ऐ। इरशाद जी। जी, इरशाद। ठीक ऐ। शीर्षक ऐ पत्रकारें दा दौर। इसलै पत्रकारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। बजारें दियां रौनकां ते चबूतरे बी लुप्त, बजारें दियां रौनकां ते चबूतरे बी गायब, हवाई पुल, सुरंगां ते ठेकेदारें दा दौर ऐ। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया। बजारें दियां रौनकां ते चबूतरे बी लुप्त, हवाई पुल, सुरंगां ते ठेकेदारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। क्या बात है। लोकें दे वोटें दी कोई बी बुक्त निं, लोकें दे वोटें दी कोई बी बुक्त निं, टैटियां, चंदे ते हारें दा जोर ऐ। लोकें दे वोटें दी कोई बी बुक्त निं, टैटियां, चंदे ते हारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। क्या बात है, क्या बात है। सच्चा सुच्चा माह्नू अज्ज बी पछेकड़ा, सच्चा सुच्चा माह्नू अज्ज बी पछेकड़ा, लुच्चे लफंगे ते मक्कारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। सलामें जे मित्तरै गी कुतै बी पुच्छ निं, सलामें जे मित्तरै दी कुतै बी पुच्छ निं, होटलें 'र बौह्ने आह्ले यारें दा दौर ऐ। सलामें जे मित्तरै दी कुतै बी पुच्छ निं, होटलें 'र खाने आह्ले यारें दा दौर ऐ। चौंतरे पसारे हून सब गे गुआचे, चौंतरे पसारे सब गे गुआचे, सैंटर लाबियां, सैंटर लाबियां ते चवारें दा दौर ऐ। टांगे स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। क्या बात है, क्या बात है। आकाशवाणी रेडियो, आकाशवाणी रेडियो ते दूरदर्शन ठप्प। आकाशवाणी रेडियो ते दूरदर्शन ठप्प। सोशल मीडिया उप्पर गै, सोशल मीडिया उप्पर गै पत्रकारें दा दौर ऐ। सोशल मीडिया उप्पर गै पत्रकारें दा जोर ऐ। टांगे स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। ईमानदार नेता दे सारे गै बरोधी, ईमानदार नेता दे सारे गै बरोधी, हेरा फेरी करने आह्ले फनकारें दा दौर ऐ। ईमानदार नेता दे सारे गै बरोधी, हेरा फेरी करने आह्ले फनकारें दा दौर ऐ। टांगे ते स्कूटर हून बिरले गै लभदे, मोटरसाइकिल, स्कूटरियां ते कारें दा जोर ऐ। आखिर च इक बंद ऐ, व्यंग ऐ। जी। में खुंझे दे बेलें गी पछतांदा रेहा, में खुंझे दे बेलें गी पछतांदा रेहा, बोले अग्गें कारकां गांदा रेहा। हाय हाय। अ'ऊं खुंझे दे बेलें गी पछतांदा रेहा, बोले अग्गें कारकां गांदा रेहा। अन्ने दे शैह्रें बिच शीशे निं बिकदे, अन्ने दे शैह्रें बिच शीशे निं बिकदे, में ऐवें गै हाले लांदा रेहा। ओए होए, क्या बात है, क्या बात है। में खुंझे दे बेलें गी पछतांदा रेहा, बोले अग्गें कारकां गांदा रेहा। अन्ने दे शैह्रें बिच शीशे निं बिके, ऐवें हाले लांदा रेहा। हाय हाय, क्या बात है, क्या बात है। जुगल जी, गल्ल एह् ऐ कि इक स्पष्ट कवि दा किरदार तुस नभा करदे ओ। मन दे भाव गी इन्ने जबरदस्त तरीके दा तुस रखदे ओ, उसी दिक्खियै साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा जुगल चंदन होरें गी इक ग्रैंड सल्यूट बनदा ऐ कि बेहतरीन कवि, जो सच्चाई ऐ, उस सच्चाई गी व्यक्त करने आह्ला इंसान जुगल चंदन, जि'नें बेहतरीन तरीके दे कन्नै अपनी शैली, अपने रचनाएं गी लिखेआ और मां बोली डोगरी गी अग्गें बधाया। ते जुगल जी, बड़ा समां होई गेआ, क्योंकि 1 घैंटे दा कार्यक्रम हा और इसलै 1.5 घैंटे आह्ले पासै ही अस चली पे। ते हून अज्ज असें कार्यक्रम गी इत्थै गै खत्म करना ऐ। ओह्दे कोला पैह्ले दो सवाल जुगल हुंदे कन्नै करने न असें। ते अस फ्ही परतियै चाह्गे कि इस्सै तरीके दा कुसै दिन अस परतियै कार्यक्रम करगे और होर ज्यादा मां बोली डोगरी दी सेवा दे बिच रलियै कोई कम्म करगे, रलियै कोई नमें सनेह जेह्ड़े न ओह् डुग्गर प्रदेश दे बिच पजाने दी कोशिश करगे। ते जुगल जी, हून जंदे जंदे पैह्ला सवाल तुंदे कन्नै कि जुगल चंदन होर बेहतरीन कवि न, डुग्गर प्रदेश गी केह् सनेहा देना चांह्दे न मां बोली डोगरी दे लेई? केह् आखना चांह्दे न मां बोली डोगरी दे लेई, जुगल जी? में डुग्गर प्रदेश दे, बल्कि पूरी रियासत दे जिन्ने बी बसनीक न, इत्थूं दे जिन्ने बी डोगरे न, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सरदार, सारे भाई भाई, में सारें अग्गें हत्थ बन्नियै विनम्र प्रार्थना करना, मेरी आवाज जेह्ड़ी ऐ, मेरी अर्ज जेह्ड़ी ऐ, स्वीकार करो। अपनी मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, इत्थूं दा अगर कोई सरदार ऐ, ओह् बी डोगरा ऐ, मुस्लिम ऐ, ओह् बी डोगरा ऐ, होर कोई दूए प्रजाति न, ओह् बी डोगरे न। में चाह्न्नां कि डोगरी बोलो, डोगरी अपनाओ, और इसी सरकार अग्गें बी विनम्र विनती ऐ कि ऑफिशियली जिन्ने बी कोई कम्म होंदे न दफ्तर दे, जि'यां कि तुसें दिक्खेआ होना, केईं फार्म ऐसे होंदे न, ओह्दे च पंजाबी जेह्ड़ी मैंशन होंदी ऐ, हिंदी मैंशन होंदी ऐ, इंग्लिश मैंशन होंदी ऐ, उर्दू मैंशन होंदी ऐ। में केह् चाह्न्नां कि साढ़ी डोगरी बी जेह्ड़ी ऐ, ओह् बी इक मैंशन होनी चाहिदी ऐ, ऑफिशियली बाई फोर्स बी होनी चाहिदी ऐ ते प्रेम पूर्वक बी होनी चाहिदी ऐ। जिन्ने बी इत्थूं दे बसनीक न और जेह्ड़े इत्थूं दे नेता न, अपने आप गी एह् डोगरी दे अपने आप गी लंबड़दार समझदे न जां अपने आप गी डोगरी दे सहयोगी समझदे न, उं'दे अग्गें अपील ऐ कि छड़ियां गल्लें कन्नै तुस आखो ते हैनी होना भ्राओ मेरेओ, ना कि तुस अपने जो तुं'दे बच्चें दे मुन्नन आंदे न, ब्याह् आंदे न, ना तुस डोगरी दे कार्ड छपांदे ओ ते ना गै तुस डोगरी कोई सनेहा दिंदे ओ ते ना गै तुस डोगरी दे कोई कार्यक्रम करवांदे ओ। मी जि'यां कि में 26 साल होई गे लिखदे ते 52 साल उम्र ऐ। अखनूर च पैह्ले पैह्ले कार्यक्रम होंदे हे ते हून अस अपने सैह्योग कन्नै, रोशन बराल होरें इक कार्यक्रम करवाया हा पूरी रियासत च, ओह् जेह्ड़ा ऐ भव्य प्रोग्राम हा, पूरी जे एंड के दे जेह्ड़े उ'नें कवि, साहित्यकार बगैरा सद्दे, सम्मान दित्ता। में सैल्यूट करना। ऐसे जेह् कार्यक्रम जेह्ड़े कम से कम साल दे चार होने चाहिदे। ते तुं'दा जेह्ड़ा फेसबुक पेज ऐ, एह्दे माध्यम कन्नै बी, होर जेह्ड़े बी साहित्य गी चलाने आह्ले चैनल न, डोगरा जेह्ड़े इत्थूं दे जर्नलिस्ट न, इत्थूं दे कवि न, पत्रकार, सारें अग्गें भरपूर अपील ऐ कि मां बोली डोगरी दा दामन नेईं छोड़ो। अपने बच्चें गी आखो, डोगरी बोलो, डोगरी बोलो, स्कूलें च बोलो, दफ्तरें च बोलो। बाह्र दे जेह्ड़े आंदे न, ओह् अपनी भाशा, तुसें दिक्खेआ होना, वैस्ट बंगाल आह्ले, अपने राजस्थान आह्ले, हरियाणा आह्ले, पंजाब आह्ले, जिन्नियां बी साढ़ियां स्टेट्स न, बाह्र दे जेह्ड़े न, ओह् उं'दी मूल भाशा ऐ, मातृ भाशा ऐ, ओह् गै बोलदे न। ते असें जेह्ड़ी ऐ, अस शर्म समझने आं। असी इस करियै गर्व कन्नै बोलो कि अस डोगरे आं, छड़े आखने कन्नै बी हैनी होंदा ऐ। मुंढले प्रयास जरूरी न। और जेह्ड़े न, सारें गी संकल्प लैना चाहिदा और बोलना चाहिदा और करना चाहिदा। क्या बात है, क्या बात है। ते जुगल जी, तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै एडमिनिस्ट्रेशन गी बी सनाया कि हां भाई, कि डोगरी लाजमी ऐ, डोगरी गी बधाने गितै जेह्ड़े जेह्ड़े प्रयास कीते जान और उ'नें प्रयास गी जेह्ड़ा ऐ मजबूती दे कन्नै कीता जा। ऑफिशियल तौर दे उप्पर बी डोगरी गी जेह्ड़ी ऐ मान्यता जेह्ड़ी ऐ, उ'नेंगी कागजें दे बिच मान्यता मिलै। हर जगह दे उप्पर जेह्ड़ी ऐ डोगरी लिखी जानी चाहिदी कि जित्थै हिंदी, अंग्रेजी और त्रिये नंबर दे उप्पर डोगरी बी जेह्ड़ी ऐ उत्थै लखाई जा, ताकि डोगरी दा सम्मान जेह्का ऐ ओह् बधै। ते बाकी सब तो बड्डा तुसें सनेहा दित्ता कि डोगरी जेह्की ऐ बोलनी चाहिदी, अपने बच्चें गी बुलानी चाहिदी और जिन्ना होई सकै असें मां बोली डोगरी दे लेई कम्म करना चाहिदा। बड़ा बेहतरीन सनेहा तुसें दित्ता। ते हून एह्दे कन्नै गै दूआ सनेहा जेह्ड़ा अस चाह्न्ने आं कि तुस असेंगी सनाओ खासा तौर दे उप्पर कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा एह् कार्यक्रम, जेह्दे बिच इक सनेहा कार्यक्रम, जेह्दे बिच अस प्रयास करने आं कि डुग्गर प्रदेश दियां ओह् शख्सियतां, ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दे लेई कुसै बी खेतर दे बिच कोई कार्य कीते दा होऐ और मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होऐ, उ'नेंगी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर सादा दिन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, डुग्गर प्रदेश दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। तुसें गी साढ़ी एह् पैह्ल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गेआ, जुगल जी? बहुत बहुत शुक्रिया, मेहरबानी। जि'यां कि क्हावत ऐ कि हीरे दी पहचान जेह्ड़ी इक जोरी गै होंदी ऐ, ते बाकी क्या बात। जेह्ड़ा कबाड़िया ऐ, ओह् ते लक्खें करोड़ें रपें दा समान बी किट्ठा करी लैंदा ऐ, लेकिन जेह्ड़ा इस चीज गी जानदा ऐ, जेह्ड़ा जोरी ऐ, ओह्दी नजर जेह्ड़ी ऐ, ओह् हमेशा हीरे पर गै होंदी ऐ। अग्गें पिच्छें जो मर्जी पेदा होऐ, लेकिन उसी तराश जेह्ड़ी ऐ, हीरे दी गै होंदी ऐ। ते में तुं'दे मंच कन्नै जुड़ियै मान सम्मान जेह्ड़ा पाया ऐ, में सैल्यूट करना और में गदगद, में विनम्र प्रार्थना करना, में आभारी आं। ते में अपने जेह्ड़े होर बी साथी कवि न, उ'नें बी इस गल्ल कन्नै रूबरू करोआगा। ते इस तुं'दी पेज जेह्ड़ी ऐ, फेसबुक दा पेज ऐ, जान डोगरी, शान डोगरी कन्नै जोड़ने दी कोशिश करगा और मता मता तुं'दा प्रचार बी करगा, प्रसार बी करगा और आभार व्यक्त। क्या बात ऐ जुगल जी, बड़ी खुशी होई और गर्व मसूस होया कि इक बेहतरीन कवि दे कन्नै अज्ज असें गल्ल सांझी कीती ऐ और उं'दे जीवन दा संघर्ष असेंगी पता लग्गेआ। लेकिन मन बड़ा हा कि अस इस्सै तरीके दे कन्नै गल्ल करदे रौह्चै और ज्यादा कोला ज्यादा सुनदे रौह्चै, लेकिन समें दे अभाव दे कारण अज्ज असें इत्थै गै सारे डुग्गर प्रदेश कोला दा जेह्ड़ी ऐ इजाजत लैनी ऐ। में सारे दर्शकें दा मता मता धन्नवाद करना ऐ कि सारे जने पूरे कार्यक्रम दे बिच साढ़े कन्नै जुड़े दे रेह् और बेहतरीन कवि जुगल चन्नन हुंदियां तुसें कविता सुनियां, उं'दे जीवन दा संघर्ष सुनेआ। अज्ज भाग 33 दे बिच अस तुं'दा जेह्ड़ा ऐ इत्थै धन्नवाद करने आं और अगले भाग 34 दे बिच कोई होर शख्सियत जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान बधाए दा होग, देश दे बिच मान बधाए दा होग, उ'नेंगी तुं'दे कन्नै मलाटी करवागे, उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी पता करने दा प्रयास करगे। ते अगले भाग 34 तकरा दा मिगी संदीप खजूरिया गी और जुगल चन्नन जी गी देओ इजाजत। बहुत बहुत शुक्रिया जी, सारे दर्शकें दा बी शुक्रिया, बहुत बहुत मेहरबानी।